घर में बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग लग गई। योगेश्वर सिंह जी की तरफ से 500 रुपये पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा। अब वही कांच बाटे हमारी उमिरिया हो, ए माई अब वही कांच बाटे हमारी उमिरिया बनौनी। नैहर माने अज्ञानता, नैहर माने अज्ञानता। ससुरा में जब गुरु से, पति से, स्वामी से जब भेंट हो जाई अज्ञान भी नहीं। प्रिंसिपल साहब दिग्विजय सिंह जी, टाउन पॉलिटेक्निक बलिया, 1000 रुपये पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा। नैहर में 5 गो यरवा बनौनी, काम क्रोध मद लोभ मोह ई भूत है। काम क्रोध मद लोभ मोह के 5 से
हमनी के सबके जितना मानव बड़े गाढ़ा रिश्ता बा। अतने के 5 के विषय होला रंग रूप शब्द गंध स्पर्श, ये 5 को विषय होला। 84 लाख जोनी में जितना जीव बने एगो विषय के लोभी होले। केहू रूप के, केहू रंग के, केहू शब्द के, केहू गंध के, केहू स्पर्श के। बाकी हमने के मानो ये 5 को लोभी होले। नैहरा में 5 गो यारवा के सुताई लाश जरिया हो माई। रोजे 5 के सुताई लाश जरिया हो रोवे गुजरिया हो कैसे धोवाई। चुंदरी के दाग दीप कैसे धोवाई। कैसे बलमुआ से मुँह देखलाई। से मिलाई हम नजरिया हो ए माई। कैसे भारत से मिलाई हम नजरिया हो नजरिया में गुजरिया हो